700-800 पहिली के हवय शराब। अभी 67 ठन दे, अउ चाही। कोनो आवेदन करे रहे हो का? माननीय प्रधानमंत्री जी, सनम्र निवेदन, माननीय मुख्यमंत्री जी, सनम्र निवेदन है, हमारे डौका लइका को दारू पीने के लिए तकलीफ होता है, 10 किलोमीटर दूरिहा जाता है, पी के ओ डहर ले घोलंड के आता है, हाथ गोड़ टूट जाता है, तेकर सेती हमारे गांव में शराब दुकान खोला जाए। अइसे कोन कोन आवेदन करे हो गा? करे हो, करे हो ना? हमारे घर का बिजली बिल कमती आ रहा है, हमको पोसा नहीं रहा है, ऐसे लग रहा है कि हमन फोकट में बिजली बार रहे हैं, तेकर सेती हमारे बिजली बिल को थोड़कन बढ़ा दिया जाए, 1 रुपया आ रहा है उसको 5 रुपया कर दिया जाए, अइसे आवेदन करे हो? हमर लइका मन ज्यादा पढ़ लिख लिही तो बड़े आदमी बन जाही, कलेक्टर, एसपी बन जाही, ये बात अच्छा नहीं है, फिर दारू कोन पीही, तेकर सेती दारू ला बंद कर, स्कूल ला बंद कर, अइसे आवेदन करे हो? करे हो? बिना आवेदन करे इतने बड़े बड़े काम होवत हे छत्तीसगढ़ में। रुखराई को हकन के कतरो, अच्छा नहीं लगता है, कांटा खूंटी गड़ता है। ये आदिवासी लोग हमारे छत्तीसगढ़ के लिए बने नहीं है, तेकर सेती पूरा जंगल को कतर देना चाहिए, ऐसे क्या? लोहा के पहाड़ है, वो उहू अलकरहा दिखता है, तेकर सेती उहू ला अडानी को कोड़ने के लिए दे दो, ऐसे लिखे हो? हैं? अउ जब नहीं लिखे हो, अउ तुंहर संपत्ति है, अउ चोरहा लबरा मन चोरी करे बर आवत हे, खड़ा कोन होही ये चोरहा लबरा के आगू में? अउ खड़ा होही तो जोहार छत्तीसगढ़ पार्टी खड़ा होही, अउ ओकर जाबाज सेनानी मन खड़ा होही, अउ ये चोरहा लबरा ला जेल के भीतर भेजे के काम करही। लेकिन कब? जब तुंहर देसी सरकार बनही, जब तुंहर छत्तीसगढ़ियावादी सरकार बनही, जब क्षेत्रीय सरकार बनही, तब जाकर के तुंहर देखे सपना जेन सोचत हव, तेन पूरा हो पाही। अन्यथा हम भाजपा अन, हम कांग्रेस अन, हम फलाना जात अन, हम ढेकाना जात अन, धरे रहा, मरव।